हाँ जी, अउ शादी के पहिली तैं सावन सोमवार के उपास रहत रहे? हाँ, मैं तो हर साल रहत रहें। काबर रहत रहे? अब भूखो लागत हे, जानतेच उपास हँव, तभो ले धर के ले आने हे। केती बला पानी भागत हे जी। हेलो, हाँ दीदी, नूतन तुँहर इहाँ आहे का वो? नहीं आए हो। अरे, रथिया के झगड़ा होए रहे नो दूनों झिन। अब बिहना कती चल दे, नहीं दिखत हे। हाँ, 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 लगा के पूछत हँव ओमन ला। हे भगवान, मोर घर दुआर ला बढ़िया रखबे, मोर पति ल थोड़न सद्बुद्धि देबे, बुद्धि के बहुत कमी हो गए हे। तुँहरो इहाँ नहीं गे वो? भाई, हमन ला रिपोर्ट करे बर लाही कहूँ कस लागत हे। जात हँव अभी जहाँ। कहाँ गे रहे तैं हा? अउ बिहनचे धरम ला कइसे नहा डारे हस जी? कहाँ गे रहे? का पूजा करे के रहे? सावन सोमवारी के पहिली दिन हे। अच्छा, दई घर जाना रथे तभो बिहनचे धरम ला तियार हो जाए रथस। मोर दई घर जाना रथे, मैं बिहनचे धरम ला नहीं नहावत हँव, समझ गे? अच्छा, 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 केती कन उहाँ जाए बर तोला नहाए बर नइ लागे, जल्दी जल्दी रथे ना। मोर मुँह ला झन खोलवा, रथिया के लड़े हस ते कम नहीं हे, त वो भी लड़े भिड़े हस। काय रिपोर्ट रिपोर्ट कहत रहे? अरे वो सावन सोमवार के रिपोर्ट कुछू नहीं हे। बता ना, काय हे, बता। अरे, अतका दिन ले निपोर 10 बजे सूत के उठत रहे, आज अचानक से एकदम बिहनचे ले उठ गे रहे, त मैं आने समझ गे रहे। चल, सब काम हो गए, अब जाथँव आराम करके। भात तो खाएच नहीं हे, पहिली खा लेथँव तेकर बाद ना। हाँ जी, वो काय काय बनाए हस, जल्दी जल्दी दे तो मोला, ओहे बूता घलो जाना हे, लेट होवत हे मैं। तो ओतेक जल्दी जल्दी होथे त जा ना, वैसे भी एक दिन नहीं खाबे त नहीं कछु हो जाए। अरे खाली पेट जहाँ उहाँ बूता करिहाँ त मैं तो अल्लर हो जहाँ जी। कहाँ चार झिन ला मोला धर के लाने बर लाग जाही, मोर तो बेइज्जती हो जाही। अच्छा, अउ कहूँ मेर पी के उंडे रहिथस, चार झिन धर के लाथे तोला घर, ते मेर तोर बेइज्जती नहीं होय, ओतर तोर वाह वाह होथे। भारी बेइज्जती वाला बने हस। जा गोड़ हाथ धो के आ, ओतका बेला रांध कुर डारिहाँ मैं हा। हाँ। त तैं खाना नइ बनाए हस? नहीं रांधे, मैं उपास हँव कहिके। अच्छा, उपास हस, खाना नहीं खास, एकर मतलब महूँ नहीं खावँ। कम से कम मोर बर तो बनाते। थोप डार जम्मो ल, तहाँ तोर मइया फेर मंगही मोर जगह। त लइका लगा दे तुहू ला, तोर जी में नहीं सहात हे। लगा बेटी, सब ला सिरवा दे, सब ला। काय करही? जल्दी जल्दी थोकन रांध न जी, महूँ ल खेत जाए बर देरी होवत हे। तोला ओते जल्दी जल्दी हे ना, त जा दार अउ चाउर खेत में धर ले, बनाबे उहें बना खाबे। अब धीरे धीरे बना दन, ओते बना दे रहा, मैं चो जावा का? हाँ ले भाई के 2-3 दिन में बनात रह, आत मैं ओती ल घूम के। चल जी, मोर संग में कम से कम चल खेत में मोला टंकी बोहा देबे। मैं नहीं सकँव जी, उपास आज। अरे त कम से कम खेत में छींचे के दवाई ले घोर के तो देबे। ओला तो समय आही तब हाँ। मतलब घाम करत जी, उपास में चक्कर आ जाही कहत हँव। एके झिन खेत जवई अच्छा नहीं लागे जी, संग कम से कम रहिबे त अच्छा लागही कहत हँव। भले तैं कुछु बूता झिन करबे, लेकिन संग तो दे दे, तैं रथस संग में त अच्छा लागथे ना। लेकिन मोला लेगे बिना तैं नहीं मानस। चल ना जी, चल। अउ कपड़ा ला बदल दा, रोज कपड़ा पहिन के झन जाबे, कल छींचे रहे तेला पहिनबे। हाँ, हाँ, ले ठीक हे। तैं शादी के पहिली सावन सोमवार के उपास रहत रहे? हाँ, मैं तो हर साल रहत रहे। काबर रहत रहे? काबर रहत रहे का, अच्छा पति मिलही कहिके रहत रहे। त अच्छा पति मिले हे ना? हाँ, अच्छा तो मिले हस, लेकिन थोकुन करिया हस। आहो, भगवान ल तैं धोखा दे दे के तरी तरी खा खा के उपास रहत रहे, तेकर पाके। असना झन कर, फिर मैं नहीं जावां, मैं चलत हंव घर। मजाक करत रहेंव, चल, चल, चल भइगे। धान हो पाही ना, तहन तोर बर जे कहिबे ते लाहूं, देखबे तो। दे ला धर, लइका ल धरे बर लागही अब। चल बेटी। चला। इसने थोर थोरे दे खेत आ जाबे ना, त जे कहिबे ते पाबे जी। हाँ, हाँ, देखत हंव, ले ना। ए दई। हाँ दई, अब का थक गे हंव। ओते धुल्ला रेंगत आत हन दोती। अब भूखो लागत हे। जानतेच उपास हंव, तभो ल धर के ले आने हे। अरे चिंता झिन कर ना, तोला खेत के कछु बूता नइ करवावां मैं ह। अ तैं कहिबे तभी नइ करां, समझ गे? केती बला पानी भागत हे जी। अरे, केकरा बिल म पानी भागत हे हर तो। एक काम कर तो, जा तैं टंकी म पानी भर दे, मैं जम्मो केकरा बिल ल बांध देथंव। हाँ, हाँ, भर देथंव। मैं नइ करंव। अरे, केकरा बिल के बांधतेच ल हे, नहीं तो एती छिंचत जहाँ ती पानी म बोहा जाही दवई, त का मतलब के? अ त निकटा बाल्टी नइ पाएस, फुटहा ल धर के आए हस। त तोर दई घर के मन तो वहीच ल भेजवाए, त मैं काय करिहां? अउ खेत म उतरिच गे हस, पानी ले करत हस, त हो गिस होही, त दवई ल घलो घोर देना। हाँ, दवई ल मैं इच्छा घोर दहां, खेत म छींचो मैं इच्छा दहां, भाई जात हे घर, अउ का करबे एमे? हाँ, ले ले। देखत हस एकर। आ दे, चुपचाप कर, अब मैं करबे नइ करंव। जात हंव मैं, रहे रही दोती हो दे। कुछ देती हो। हाँ जी, जा ना बाजार चल दे जी, कछु फल फलहरी ला देबे। उपास हवस त फल फलहरी खा के काय बनाबे? त बोरे बर कहत हंव, अब उपास में भगवान ल भोग लगाए नइ लागे। हाँ ठीक हे, दू ठा लान दहां त मैं ह। दू ठा? तो दू ठा तो भगवाने ला भोग लग जाही जी, त फिर मैं काला खाहां? त तहूँ ल भोग लगाए बर लागही। हाँ, त नइ लागही त। ले ठीक हे, लान दहां, घर के जम्मो बूता काम ला करके राखे रह। ए दादा, हम नइ सकन दादा, हम तो एक तो खेत ले आए हन त थक गे रहे हवन, तहीं जाबे त करबे बूता काम ला। अच्छा, मैं खेतो के बूता ल करां, घरो के बूता ल करां, अउ तैं मंजा के गोड़ ल झुलात बइठे रह। आजेच बर कहत हंव जी, आज उपास हे तेकर, वरना मैं इच्छा कर ले रहितेंव। अच्छा, अउ जे दिन उपास नइ रहस, तेहू दिन के तो मैं इच्छा करथंव, आज तो भला बहाना मिल गे हे तोला। धीरे कहि दोती, बबन सुन डारही ना, त तोरेच बर हाँसही, सब बूता ल करथे कहिके। कोई झिन कहि दे, मैं आहूं त घर के बूता जम्मो ल कर लहूं। हाँ।